पोइट्री। तो हासिल हा अल्ताब कया कि कालब पाड़ा पाड़े ते तू कालब तन सां कठे हुए, तू कालब तन सां कठे हुए जे धारिया आया धाड़े ते मूं कालब साथ दिनू हो सोचे, मूं कालब साथ दिनू हो सोचे सिंधु जे सचारन सां, तू कालब हुए अरगुनन सां तुरखानन सां गद्दारन सां। मूं कालब सूरी सिंगारी हुई, मूं कालब सूरी सिंगारी हुई होशन हीमन पारन सां, तू कालब हुए अरगुनन सां तुरखानन सां गद्दारन सां। तो कालब गाड़ा लाल असांजा कूंदर कई अगवाया हा, तो कालब जीजल जात जिगर कीअं टांडन ते टहकाया हा। मूं कालब तो सां झेड़ो जोड़ियो तीरन सां तलवारन सां, तू कालब हुए अरगुनन सां तुरखानन सां गद्दारन सां। तू रोगी रूप वठी ते आए कालब काज़ी काज़न जो, ऐं बाबू नाऊ मल चने सरजाम फिरोज़ी पारन जो। मूं कालब रूपा दबे मियाणी, कालब रूपा दबे मियाणी झेड़ो गद जूं झारन सां, तू कालब हुए अरगुनन सां तुरखानन सां गद्दारन सां। थो अजबे तोखे चोरन सां गॾु चौकीअ ते चौबंद ॾिसां, ऐं जीजल जे जल्लादन सां थो तोखे मां हर हंध ॾिसां। ऐं अजबे मुंहिंजी जंगिया जारी, अजबे मुंहिंजी जंगिया जारी गद्दारन तो पारन सां, तू कालब हुए अरगुनन सां तुरखानन सां गद्दारन सां। तू कालब क़ौमी गैरत खे पियो आम हिते नीलाम करी, ऐं जीजल जे झोली में टांडा अॼु बि पियो तूं जाम भरी। मूं काल विड़ियो हो गोरन सां, अॼु विड़ा पियो कारन